भगवते वासुदेवाय। जो माने देवता को काठ पाषाण बोली भावु थांती से माने मध्य प्रभुंकर द्रोही होई थांती। कहीं ना कली जुगरे प्रभु को जेमिति आमे आवाहन करिबा, प्रभु को जेमिति जोठी आवाहन करिबा सेमिति सेठी तांको दर्शन करिबा। आमे जदि देवतांक मंदिर को जाई आमे प्रभु को पाई किछि फूल नबा, किछि नैवेद्य देकी प्रभु को भावर सह भक्तिर सह प्रभु को पाखरे बसी तांको आम ए समस्त कर्म को समर्पण करदेवा, आम जीवनटा को समर्पण करदेवा, आपर प्रभु को प्रार्थना करवा, ताले प्रभु निश्चित भाव में आवाहन हेबे। कहीं प्रभु सबुबले चाहती जे मो भक्त पाई होछि मु भगवान, मु जदि भगवान होइछि ताले मो भक्त पाई, जदि मो भक्त नाही ताले मो भगवान कौन, मो भगवान किछि मूल्य नाही। तेणु भक्त पाई भगवान, जदि भक्तटीए मंदिर को न आसीबो ताले भगवान सेठी रही लाभ कौन अछि। तेणु भक्त जेतेबेले मंदिर को जीव सेतेबेले से भाव द्वारा निजको समर्पण करदेव, सेतिकी भल पाइबा दरकार प्रभु को, सेतिकी भाव आनिबा दरकार, सेतिकी भाव आनिबा दरकार, सेतिकी प्रभु को चिंता करिबा दरकार, सेतिकी आखिरु धार धार लुह बही जाउथुबा दरकार। कहीं आमे जेतेबेले छोट होइथांती सेतेबेले आमको गोटे छोट पिलाटे किए आम सहित झगड़ा कला, आमको मारिला, जेतेबेले आमको मारिला आमको कष्ट हला, आमको जेतेबेले कष्ट हला सेतेबेले आमे कोन करंती, आमे घर को दौड़िकी पलांती, जाती कि नहीं। आ घर को दौड़िकी गला पर आमे कहाँ पाखक जाती, आमे सीधा जाकि माँ पाखरे पहुँची जाती, आ माँ पाखरे जाई जाबुड़ी धरिकी कांदती, जोर जोर रे कांदती। पिलाटी जेतेबेले आमको आम सहित झगड़ा कला मारिला सेतेबेले कांद बाहरलानी, किंतु जेतेबेले से कथाटा को कहबा को जाई आमे माँ पाखरे पहुँची गले सेतेबेले माँ को देखिला परे आमर सबू कथा गुड़ा आम अंतर कथा गुड़ा सब जाए प्रकाश करदे माँ आगे। माँ मुझे जाइली एमती कली एमती जे मुझे खेलुली मत से मारिला, तापर मुझे जिते कहली बुझेली शुणिलानी आहरी जोर मारला एमती कला। तेणु ये सब कथा आम क्या पाखक दौड़ी आसती कहती ना आम माँ पाखे कहती। सेमिति आमे मनीष जीवन में केते कष्ट करुछंती, केते दुख पाउछंती, केते कष्ट पाउछंती, ये सब को क्या पाखे जाई कहवा किए आम दुख बुझिबो ना केवल जणे बुझिबो से होउछंती प्रभु। आउ से कोठी अछंती आमे देखि नांती, से कोठी अछंती ताको पाखक आमे जीवाकू चाहुछंती, कोठी अछंती आमे देखि नांती। तेणु सेइति पई आमे मंदिर को जाती, मंदिर को गला परे सेठी जो देवता रहिले देवता पाखे आमे हाथ जोड़ी मानस पूजा करवा दरकार, जे प्रभु को डाकिबा दरकार, प्रथमे प्रभु को आवाहन करवा दरकार। प्रभु आसतु मो डाक शुणतु, मु गोटे बहुत दुखरे पड़ी, मु कष्ट पड़ी, तेणु मो डाक शुणतु। जेते प्रभु को आमे विकल डाकिबा सेते प्रभु निश्चित आसबे। कहीं आम माँ जमी आम दुख सही पारे ना, आमे आमे जदि डाकिदेवा माँ बोली माँ कौटी थी दौड़िकी आसो। तेणु से माँ रे एमिति गोटे डाकरे एमिति गोटे आबिलता अच्छी, एमिति भाव अच्छी। से माँ डाकरे जमी माँ धाईकी आसे सेमिति प्रभु को से भली टिके डाकिबा दरकार, जे प्रभु से मूर्ति की मूर्ति भितरे आसबे, आउ सेतेबेले आसबे जेतेबेले आमर भावरे आमे डाकिथिबा। तेणु जेतेबेले आमे भावरे डाकिबा सेतेबेले आसी पहुँची गले प्रभु, सेतेबेले आमे जहाँ कहबा आम निजको समर्पण करदेवा दरकार। आमे प्रथमे डाकिले प्रभु आसिले, तापर आमे मानस उपचार पूजा करवा केमिति ना पाद को धोईदेले, चंदन घोरिले, पुणी चंदन देदेले। ये सब मानस भितर आमे किछि नहीं नांती, चंदन नहीं नांती, फूल नहीं नांती, मानस भितर मु सब करदेली। फूल हारटे तैयारी कली, निजे फूल तोलिकी आनिली, निजे हारटे करदेली, प्रभु को गलारे गलीदेली, तापरे प्रभु को प्रार्थना कली, तापरे मोर समस्त दुख को सेठी प्रभु को आगे जनईदेली। प्रभु यही दुख मोर अच्छी, यही कष्ट सब अच्छी, प्रभु मुझे कष्टर केमी उद्धार हेबी, मुझे दुखर केमी उद्धार हेबी। तेणु सेतेबेले जाई प्रभु शुणती। आ जो माने अज्ञ लोक माने से माने मंदिर को जाती
तापर कहती से कहीं से पत्थर मूर्ति की पूजा करके लाभ कौन अच्छे से काठ मूर्ति की पूजा कर लाभ कौन अच्छे तेणु जो मैंने एक कथा कहती से अज्ञ ए संसार रे कहीं नहांती सेमानकठारु अज्ञ ए संसार रे कहीं नहांती सेमानकठारु मूर्ख ए संसार रे कहीं नहांती कहीं ना ये सबू कर्तव्य आमको ही करने को पड़ो आमे किछि न करी आमे चेष्टा न करी आमे जदि कहबा आमे सब किछि पाई जिबा आमको रोजगार करने को आमको केते परिश्रम करने को दरकार केते बुद्धि खटेबा दरकार से सब आम चिंता करमी धनटा रोजगार हम केमी कले धन रोजगार हम सेमिति केबे चिंता करिसेंति कौन कले आम प्रभु को पाई परिबा केबे सेमिति चिंता करिना बोली आज आम प्रभु को निंदा करुचंती प्रभु नाहांती बोली आम कहउचंती तेणु जो दिन ए मनीष प्रभु को भाविब प्रभु को चिंता करिवो सेई दिन तार सबु अज्ञानता दूर हो जिवो आउ प्रभुंकर निकटवर्ती हो पारिबो आउ कौन कहउछंती साधु जन को मनुष्य लेखा न करती गुरु को इतर प्राय पादे न पड़ती जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ अतिथि को केही छिड़ा न करती द्वारे अमानना करती के माता पिता ठारे जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ श्री गुरु को अमानना करती जे जने साधु को निदती के लहित लोचने जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ जो माने साधु सन्थ प्रकृत साधु सन्थ आ जो माने गेरुआ वस्त्र पिंधि देले आउ मुंडरे चंदन लगई देले किंतु साधुंकर गुण तांको पाखरे किछि न थाए से माने चिंता करूथांती केमिति का धन पर धन केमिति लुटिबे से कथा चिंता करूथांती किंतु जो माने साधु सन्थ प्रकृत साधु सन्थ सेमानक आखि को देखिले जना पड़ी जिवो काहेकि ना सेमान आखि गोटे अलगा प्रकार काहेकि ना सेमाने सब बेले ध्यान रत रहउथांती जो माने ध्यान रे रहउथांती सेमानकर मुख उज्जवल देखा जाउथाए जो माने प्रकृत साधु सेमानक तुंडरे केवल पर प्रति ए जीव जगत प्रति सबु बेले दया भाव रखुथांती केही क्रोध कले तांकर किछि जाय आसे नहीं केही ताकू मारिले तांकर किछि जाय आसे नहीं केही ताकू कोन कटुक्ति भाषा कहिले तांकर जाय आसे नहीं किंतु तांकर मुखर भावना आपण प्रथमे जेमिति देखिथिबे ताकू मारिला पर मत सेमति से हसुथिबो ताकू मारिला पर मत से सेमति हसुथिबे आ ताकू अनेक कटु कथा कहिला पर मत से हसुथिबे तांको तुंडरे सदा सर्वदा किछि ना किछि से गुणी होउथिबे पाटे न कहिले भी किछि ना किछि गुणी होउथिबे आउ परर दुख देखिले तांको आखिरु आपे आपे लुहटा ठप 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 होइकी झरी पड़े सेई माने होउछंती प्रकृत साधु पर दुखरे दुखी हुअंती पर सुखरे सुखी हुअंती तेणु सेई भली साधु संत मानकू जदि केही अपमान करे जदि केही निंदा करे जदि तांको छोट बोली मने करे ताहले ताहार रक्षा नाही काहेकि ना ता पाखे पाखे सदा सर्वदा प्रभु रही थांती आ तांको जदि किछि गोटे विपद पड़ी जाए कहा द्वारा क्षति पहुँचे ताहले ताकू प्रभु कदापि छाड़ंतिनी तेणु साधु संत को केबे नीच बोली कहबनी नीच बोली भाबनी तांकर ए वस्त्र को देखी तांकर ज्ञानर तुलना करबनी तांको रूप को देखी तांको वस्त्र को देखी तांको ज्ञानर तुलना केबे करबनी तेणु तांको वस्त्र देखी नुहे प्रथमे तांकर ज्ञान को देखिबा दरकार तांकर भाव को देखिबा दरकार
ତେଣୁ ସାଧୁ ସନ୍ଥକୁ ସଦାସର୍ବଦା ଭକ୍ତି କରୁଥିବା ଦରକାର। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଗୁରୁଙ୍କୁ ନିନ୍ଦା କରନ୍ତି, ଗୁରୁ କିଏ ନା ଗୁରୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ମା, ଦ୍ୱିତୀୟ ହେଲେ ପିତା, ତୃତୀୟ ହେଲେ ଶିକ୍ଷାଗୁରୁ, ଚତୁର୍ଥ ହେଲେ ଦୀକ୍ଷାଗୁରୁ। ଯେଉଁମାନେ ଗୁରୁଙ୍କୁ ନିନ୍ଦା କରନ୍ତି, ମା କହିଲା ଛୋଟବେଳେ ମା କହିଲା ବାବା ତୁ ସେଇ ଜାଗାକୁ ଯିବୁନି, ଆମେ ମା କଥା ମାନୁଥିଲେ। ଛୋଟ ହେଇଥିଲେ ମା କହିଲା ଏଇଟା ଖାଇବୁନି, ଆମେ ମା କଥା ମାନିଲେ। ହେଲେ ବଡ଼ ହେଲା ପରେ ମା ଯେତେବେଳେ କହିବ ବାବା ସେ ଜାଗାକୁ ଯିବୁନି, ମା ତୁ କ'ଣ ଜାଣିଛୁ କହିଲୁ, ମୁଁ ସେଠିକି ଯିବି। ତେଣୁ ଯାଆନ୍ତି, ଭୁଲରେ ପଡ଼ନ୍ତି। ବାପା କହିବେ ବାବାରେ ତୁ ଏଇଆ କଲେ ତୋ ଜୀବନଟା ସରସ ସୁନ୍ଦର ମଧୁର ହେଇପାରିବ, ତୁ ଏଇ ଟିକେ ପାଠଶାଠ ପଢ଼, ଟିକେ ଚାକିରି କର, ଯାଇକି ତୁ ଭଲରେ ରହିବୁ। ତେଣୁ ବାପା କଥା ମାନନ୍ତିନି। ଯେଉଁମାନେ ବାପା କଥା ନ ମାନନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହଇରାଣ ହେଇଥାନ୍ତି। ଯେଉଁ ଗୁରୁ ପାଠ ପଢ଼ାଉଥାନ୍ତି, ଆଜି ଆମକୁ ପାଠ ଦେଇଦେଲେ, ଆମେ ତାପରେ କ'ଣ କଲେ ସେ ପାଠଟାକୁ ଚିନ୍ତା କଲେ କ'ଣ ମାଡ଼ ଦୁଇଟା 2-4 ପାହାରେ ମାଡ଼ ଖାଇବି, ନହେଲେ ନାହିଁ, କିଏ ମୋର ପାଠ କରୁଛି। ତେଣୁ ଆମେ ପାଠ କଲେନି, ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ଗଲେ 2-4 ପାହାରେ ମାଡ଼ ଖାଇଦେଲେ, ଗୁରୁଙ୍କର କ'ଣ ଯାଏ। ଗୁରୁ ତାକୁ କହିଲେ ଦେ କାଲି କରିକି ଆଣିବୁ, ପୁଣି କାଲି କଲେ, ପୁଣି କାଲି ମାଡ଼ ଖାଇଲା, କାଲି କଲାନି, ପୁଣି ମାଡ଼ ଖାଇଲା। ତେଣୁ ଗୁରୁଙ୍କ କଥାକୁ ନ ମାନିଲେ ଆମେ କ'ଣ ହେବା ନା ମୂର୍ଖ ହିଁ ହେବା। ଯଦି ସେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କ କଥା ମାନିଥାନ୍ତେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଆମର ଜ୍ଞାନ ହେଇଥାନ୍ତା। ଯେତେବେଳେ ପରୀକ୍ଷାରେ ଯେତେବେଳେ ସେଇ ପ୍ରଶ୍ନର ପଡ଼ିଯିବ, ସେଇ ପ୍ରଶ୍ନ ପଡ଼ିଯିବ, ଆମେ ଉତ୍ତର କେମିତି ଲେଖିବା, ସେତେବେଳେ ମନେ ପଡ଼ିବ ଗୁରୁ ଏଇଟା ମୋତେ ପାଠ ଦେଇଥିଲେ ହେଲେ ମୁଁ କରିପାରିଲିନି, ସେତେବେଳେ ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା। ତେଣୁ ଯେଉଁମାନେ ଗୁରୁଙ୍କ ବଚନକୁ ଗୁରୁଙ୍କୁ ନିନ୍ଦା କରୁଥାନ୍ତି ସେମାନେ କେବେ ସୁଖରେ ନଥାନ୍ତି, ସେମାନେ କେବେ ଶାନ୍ତିରେ ରହନ୍ତିନି। ଆର ଦେଖାଇ କେଉ ପର ଜୀବ ମାରେ, ନାନା ଦିଅ କର୍ମମାନ କରୁଛନ୍ତି ନରେ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଅନାଥର ନାଥ। ଦାନ ଧର୍ମ କଥା କେହି ନ ଶୁଣେ କନର, ବୋଲଇ ନୁଇ ଧର୍ମର ବ୍ୟବହାର। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଅନାଥର ନାଥ। ଆହାର ଦେଖାଇ ଯେ ଜୀବ ହତ୍ୟା କରେ ତାର ନିସ୍ତାର ନାହିଁ। ଚୈତନ୍ୟ କହୁଛନ୍ତି ହେ ସୁମନ, ଯେଉଁମାନେ ସାଧୁ ସନ୍ଥକୁ ନିନ୍ଦା କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଆହାର ଦେଖେଇ ଜୀବଙ୍କୁ ହତ୍ୟା କରନ୍ତି, ଆମେ ଗୋଟିଏ ନେଇଯାଆନ୍ତି ଏ ଯେଉଁ ମାଛ ଧରିବା ପାଇଁ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଗୋଟିଏ ମାଛଟିଏ ଯୋଖି ଦିଅନ୍ତି, ଛୋଟିଆ ମାଛଟିଏ ଯୋଖି ଦିଅନ୍ତି, ତାକୁ ନଈ ଭିତରକୁ କଣ୍ଟା ଦ୍ୱାରା ପକାଇ ଦିଅନ୍ତି। ତାପରେ ସେଇ ମାଛକୁ ଦେଖିକି ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ବଡ଼ ମାଛଟିଏ ଆସି ତାକୁ ଗିଳିବା ପାଇଁ ବସେ, ସେତେବେଳେ ତାକୁ ଆମେ ଆଣିକି ମାରିକିରି ଖାଇଥାଉ। ତେଣୁ ଏଠି କେତୋଟି ଜୀବ ମଲେ, ଗୋଟେ ଜୀବକୁ ମାରି ତାକୁ ଆଉ ଗୋଟେ ଜୀବ ଛଳନା କଲେ, ଛଳନା କରି ତାକୁ ଧରି ସାରିବା ପରେ ତାକୁ ଆମେ ଭକ୍ଷଣ କଲେ। ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି ପଶୁ ପକ୍ଷୀ, ଏମାନଙ୍କ ପାଖରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ସେମାନେ ଭଲ କ'ଣ ମନ୍ଦ କ'ଣ ଏକଥା ବୁଝନ୍ତିନି। ତେଣୁ ସେମାନେ ଯେଉଁଠି ଖାଦ୍ୟ ଦେଖନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଲୋଭ ହୋଇଯାଏ, ସେମାନେ ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ପାଇଁ ଉଡ଼ିଯାଆନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେ ଖାଦ୍ୟ ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ କାଳ ହେବ ବୋଲି ତାଙ୍କ ପାଖରେ ସେ ଜ୍ଞାନ ନଥାଏ। କାହିଁକିନା ଆମେ ଜ୍ଞାନୀ ଲୋକମାନେ ଆମେ ସେଇଆ କରନ୍ତି ଯେ କେମିତି ତାକୁ ପକ୍ଷୀଟିକି ଶିକାର କରିହେବ। ଆମର ଜ୍ଞାନ ଅଛି, ପକ୍ଷୀଟିକି ଶିକାର କରିବା କଥା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି। କେତେବେଳେ ଜ୍ଞାନ ଅଛି ଆମେ ପକ୍ଷୀଟିକି କେବଳ ଉଦ୍ଧାର କରିବା କଥା ଚିନ୍ତା କରିନାହାନ୍ତି। ପକ୍ଷୀଟିକି ଶିକାର କରିବା କେମିତି ନା ଗୋଟିଏ ତାର ପକ୍ଷୀଟିର ଖାଦ୍ୟ ଜିନିଷଟାକୁ ଥୋଇଦେଲେ, ତାପରେ ସେ ପକ୍ଷୀଟି ଆସିଲା, ତାକୁ ଯେତେବେଳେ ନେବା ପାଇଁ ବସିଲା ସେତେବେଳେ ସେ ଶିକାର ହେଇଗଲା। ପଶୁଟି ହେଲେ ମଧ୍ୟ ତା ଶିକାର କରିବା ପାଇଁ ଏମିତି ଆମେ ଗୋଟେ ଜୀବକୁ ମାରି ଆଉ ଗୋଟେ ଜୀବକୁ ଏମିତି କରୁଛନ୍ତି। ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆଜି ଏ ମଣିଷର ପ୍ରକୃତି ମଧ୍ୟ ଏ ପଶୁ ସମାନ ମଧ୍ୟ ହେଇଗଲାଣି। ଆପଣ ପ୍ରାୟ ଦେଖିବେ ଯଦି ଟଙ୍କା ପଇସା କେଉଁଠି ଗୋଟେ ବିଡ଼ା ଟଙ୍କାଟିଏ ପଡ଼ିଛି, ଏ ମଣିଷ କେବେ ତା ଲୋଭ ସମ୍ଭାଳି ପାରିବ? ଏ ମଣିଷ କେବେ ତା ଲୋଭ ସମ୍ଭାଳି ପାରିବନି। ନିଶ୍ଚିତ ସେ ଟଙ୍କାଟାକୁ ଉଠେଇକି ଆଣିବ। ସେ ଗୋଟିଏ ନୋଟ ପଡ଼ିଥିଲେ ତାକୁ ଅବଶ୍ୟ ଏ ଛୋଟ ନୋଟଟେ ଯଦି ପଡ଼ିছে ଛାଡ଼, ସେ ଗୋଟା ପଡ଼ିଛି ଚାଲିଯିବ।
କିନ୍ତୁ ଯଦି ଗୋଟେ ବିଡ଼ାଟିଏ ନୋଟ ବିଡ଼ାଟିଏ ଥାଏ 500 ଟଙ୍କିଆ ବିଡ଼ା ଯଦି ଗୋଟେ ଜାଗାରେ ପଡ଼ିଥାଏ ସେଠି କୌଣସି ବିପଦକୁ ସେ ଚିନ୍ତା କରିବ। ତେଣୁ ସେ ମଣିଷ ପାଖରେ ସେତେବେଳେ ଜ୍ଞାନ ଥାଏ। ଜ୍ଞାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ମଣିଷ ଆଜି ଅଜ୍ଞାନୀ ହେଇଯାଏ। କ'ଣ କରେ ନା ସେ ଟଙ୍କାଟିକୁ ସେ ଉଠେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ଟଙ୍କାଟିକୁ ଉଠେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ସେତେବେଳେ ତା ଚାରିପଟରେ ସେତେବେଳେ ଆସି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଟଙ୍କାଟାକୁ ଉଠେଇଲା, ଗୋଟେ ଜାଲ ତା ଉପରେ ପଡ଼ିଗଲା। ତେଣୁ ସେ ଜାଲରୁ ଆଉ ବାହାରି ପାରିଲାନି। ଯେଉଁ ଡକାୟତ ମାନେ ଏସବୁ ଲୋଭ ରଖିଥିଲେ ଯେ ସେ ଟଙ୍କାଟାକୁ ଯିଏ ନେବ ତାକୁ ଧରିବେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ତାକୁ ଏ ଡକାୟତ ମାନେ ଧରିଦେଲେ, ଯେତିକି ଟଙ୍କା ତା ପାଖରେ ଯାହା ଥିବ, ଯେତେ ଟଙ୍କା ସୁନା ଧନ ରତ୍ନ ଥିବ ସେସବୁକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ନେଇକି ଚାଲିଯିବେ। ତେଣୁ ଏଠି ପଶୁ ଶିକାର, ପକ୍ଷୀ ଶିକାର ଆମେ ଜୀବ ମାରିକି କରୁଛନ୍ତି। ଗୋଟେ ଜୀବ ମାରିଲେ ତାକୁ ଶିକାର କଲେ। ସେମିତି କାହିଁକି ନା ତାଙ୍କ ପାଖରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ବୋଲି ଆଜି ସିଏ ଆଜି ତାକୁ ଖାଇବାକୁ ବସିଲା, ସିଏ ଶିକାର ହେଇଗଲା। ହେଲେ ଆମ ମଣିଷ ପାଖରେ ଜ୍ଞାନ ତ ଅଛି। ତାହେଲେ ଆମେ ଏ ଯେଉଁ ଚୋର ଡକାୟତ ମାନଙ୍କର ଶିକାର ମଧ୍ୟ ହେଉଛନ୍ତି ନା? ଆମ ପାଖରେ ମଧ୍ୟ ସେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। କାହିଁକି ଆମର ଲୋଭ ଆମକୁ ବାଟ କଢ଼ଉଛି। ସେ ଯାହା ହେବା କଥା ହେଇଯାଉ ପଛେ, ମୋର ସେ ପଇସାଟା ଦରକାର। କିନ୍ତୁ ସେ ପଇସା ଆଣିବା ପରେ କେତେ ବଡ଼ ବିପଦ ପଡ଼ିଯାଏ ସେ କଥା ବୁଝେ ନାହିଁ ମଣିଷ। ତେଣୁ ଏଠି ମଣିଷ ପାଖରେ ସେ ଜ୍ଞାନ ସବୁକିଛି ହଜିଯାଇଛି। ଏଠି ମଣିଷ ଦାନ ଦବା କଥା କେବେ ଚିନ୍ତା କରିବନି। କାହାକୁ ଆମେ ଦବା ଏ କଥା କେବେ ଚିନ୍ତା କରନ୍ତିନି। ସବୁବେଳେ ଚିନ୍ତା କରନ୍ତି କେମିତି କେଉଁଠୁ ଆସିବ, କେମିତି କାହା ପାଖରୁ ନବା। ଏଠି ଦାନ କଥା ଚିନ୍ତା କରୁନାହାନ୍ତି, ଏଠି ନବା କଥା କାହିଁକି ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି? ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ଆମେ ଏଠି ମାତ୍ର 70-80 ବର୍ଷ କିଛି ଦିନ ବଞ୍ଚିବା, ଖାଲି ସମସ୍ତ ପାଖରୁ ନବା। ନେଇକି କ'ଣ କରିବା? ଦାନ ଦେଲେ ଆମେ ଯେତିକି ରୋଜଗାର କରୁଛନ୍ତି ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେ ସମସ୍ତଙ୍କର ଋଣୀ ଅଛନ୍ତି। ଯଦି ଆମେ ସମସ୍ତଙ୍କର ଋଣୀ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ଯେଉଁ ରୋଜଗାର କରିଛନ୍ତି ଏ ରୋଜଗାରରେ ଆମର ଯେତିକି ଅଧିକାର ଅଛି, ମୁଁ ଯାହାର ଋଣ କରିଛି ସେ ଋଣ ସବୁ ମୋତେ ସୁଝିବାର ଅଛି। ମୋ ମାଆର ଋଣ କରିଛି, ମୋ ମା ପାଖରୁ ଋଣୀ ହେଇଛି, ବାପା ପାଖରୁ ଋଣୀ ହେଇଛି, ମୋ ପଡ଼ିଶାମାନଙ୍କ ପାଖରୁ ଋଣୀ ହେଇଛି, ଏ ମାଟି ପାଇଁ ମାଟିର ଋଣ ହେଇଛି, ଋଣୀ ହେଇଛି, ଇଏ ପାଣିର ଋଣୀ ହେଇଛି, ଏ ପବନର ଋଣୀ ହେଇଛି, ଏ ପ୍ରକୃତିର ଋଣୀ ହେଇଛି। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କର ମୁଁ ଋଣୀ ହେଇଛି। କାହିଁକି ନା ମୋତେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। এই যে রোজগার করেছি এ রোজগারে মোর সমস্তଙ୍କର অধিকার অছি সে রোজগারে। তেণু যদি মু কাহাকু ন দেবি খালি চিন্তা করবি মোর দরকার নাই সেগুলা সবু যিয়ে এসব মোর কিছু দরকার নাই, মোর ব্যাঙ্করে ডিপোজিট হওয়া দরকার। সবু যাক ডিপোজিট কলি হেলে এমানকর ঋণ কথা চিন্তা কলিনি। সেমানে দিনে না দিনে কহিলে তেণু আমি যেতবে সমস্তଙ୍କର ঋণী হয়েছন্তি, ଆମେ ଯେତେବେଳେ ରୋଜଗାର କରୁଛନ୍ତି ସେ ରୋଜଗାର ଆମ ସେ ଋଣ ଶୁଝିବା ପାଇଁ କିଛି କିଛି ଦାନ କରିବା ଦରକାର। ତେଣୁ ଆମେ ସବୁବେଳେ କହୁଛନ୍ତି ଦାନ ଆମେ କେବଳ ନେବା, ଆମେ କେବେ ଦେବାନି। ତେଣୁ ଯେଉଁମାନେ ନ ଦିଅନ୍ତି ସେମାନେ କେବଳ ଋଣୀ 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 ହେଇ ତାପରେ କ'ଣ ହୁଅନ୍ତି ନା ଏ ମଣିଷ ଜନ୍ମକୁ ଆଉ ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରନ୍ତିନି। ସେତେବେଳେ ସେଇମାନଙ୍କ ଋଣ ଶୁଝିବା ପାଇଁ ପୁଣି ଥରେ ତାଙ୍କୁ 84 କୋଟି ଯୋନିରେ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ପଡ଼େ। 84 କୋଟି ଯୋନିରେ ଭ୍ରମଣ କରିସାରିବା ପରେ ପୁଣି ଯାଇକି ମଣିଷ ଜନ୍ମକୁ ପ୍ରାପ୍ତ ଆଉ ଥରେ ତାକୁ ମଣିଷ ଜନ୍ମ ଦିଅନ୍ତି। ଯଦି ମଣିଷ ଜନ୍ମରେ କିଛି ପୁଣ୍ୟ ଅର୍ଜନ କରିବ, ଆମର ପାଖରେ ବହୁତ ଧର୍ମ ଅଛି, ଆମେ କିଛି ପାପ କରିନାହାନ୍ତି, ଆମେ ଏ ଜନ୍ମରେ ଯେଉଁ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି ଆମେ କିଛି ପାପ କରିନାହାନ୍ତି, କିଛି ଭୁଲ କରିନାହାନ୍ତି, ତାହେଲେ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ପୂର୍ବଜନ୍ମର କର୍ମଫଳ ଆମେ ପୂର୍ବଜନ୍ମରେ ଯେଉଁ ଋଣ କରିଛନ୍ତି ସବୁ ତାକୁ ସବୁ ପରିଶୋଧ କରିବା। ଯେ ଏଇ ଯେଉଁ ଧର୍ମ କଲେ ସେ ସବୁ ପରିଶୋଧ ହେଇଗଲା, ତାପରେ କ'ଣ ହେଇଗଲା ନା ପାପ ପୁଣ୍ୟ ସବୁ ସମାନ ସମାନ ହେଇଗଲା। ଆମ ପାଖରେ କିଛି ପାପ ନାହିଁ କି ପୁଣ୍ୟ ନାହିଁ। ସେତେବେଳେ କ'ଣ ହେବ ନା ସେତେବେଳେ ମଣିଷକୁ ପୁଣି ଥରେ ମଣିଷ ଜନ୍ମ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଭୁ ତାକୁ ଆଉ ଥରେ ଦେବେ ଯେ ଇଏ ଏ ଜନ୍ମରେ ଯେତିକି ପୁଣ୍ୟ
पुण्य अर्जन करिछि ताको आउ टिके बड़ लोक घरे जन्म दियो ता पाखरे धन थिबो ता पाखरे दौलत थिबो ता पाखरे घर थिबो ता पाखरे बड़ संसार थिबो ता पाखरे सब थिबो तेणु आउ थे मनीष जन्म दियंती गोटे बड़ लोक घरे जन्म दियंती कि गोटे मिनिस्टर घरे जन्म दियंती कि गोटे राजा घरे जन्म दियंती एमिति जदि आम किसी पुण्य अर्जन करिथिबा तो ऊपर को जीवा आउ जदि दान करि नथिबा तो पुण्य करि नथिबा का ऋण सुझी नथिबा तेणु आम ऋणी होइकी रहिबा समस्त ऋणी होइकी रहिबा आ पुणी थरे आमको से जन्म मृत्यु चक्र रे घुरिया को पड़िबो थोके लोक बोलती जे संशय छई विपद रे का देव शास्त्रे अछि कई जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। तेणु किछि किछि लोक कहती एबे कौन दान करिवा ए मला बेलू जिते मरवा को जाऊथबो सेते बेले ता मुंडरे गोटे चाउल टेकीदेव चाउल परिबा पत्र टिके भोज्य टिके टेकीदेव सेया को मुंडरे टेकीदेव से दान हो गला आउ की दान करिवो जेते जेते मृत्यु सज्जार सहित सेते ताकू टिके दान करदेव से दान करदेव आज्ञा ये हूँ मनीषर स्वभाव आजिकाली मनीषर स्वभाव प्रकृत रे आम जीवन रे जेते सत्य त्रेता द्वापर कली रे से माने कौन करुथिले ना लक्ष लक्ष गोदान करुथिले राजा माने ऋषि माने साधु माने सन्थ माने माने कौन करुथिले ना लक्ष लक्ष गोदान करुथिले गोदानर पुण्य से माने अर्जन करुथिले जेते अर्जन करुथिले धन संपत्ति अर्जन करुथिले ताकू दान दान करुथिले कहीं दान द्वारा दान जेते जेते दान दे पारिबो सेते सेते ए जीव मोक्ष हो जीव समस्त को दान करवा दरकार ये गरीब दुखी रखी समस्त को दान कले जेमिति दानवीर हरिश्चंद्र सबकिछि दान करदेले निज राज्य को दान करदेले निजे निज स्त्री पुत्र को मध्य देदेले निजे मध्य बिक्री हो गले कहीं से जानी दानर महत्व कौन दान करिबा रो महत्व कौन से जानी बलि एमिति दानी हो गले स्वर्गपुर कंपी उठिला इंद्र राजा भाविले जे ये मो इंद्रपद को छड़े नब ये जेमिति दानी ये दिने मो इंद्रपद को मत छड़े नब सेते प्रभु को गुहारी करथिले दान दबा होची महत जनकर कर्तव्य जो माने प्रकृत ज्ञानी गुणी से माने ए संसार रे लोभ रखंतिनी एठी केवल चिंता करती जहाँ रोजगार कली ये रोजगार केवल मोर नुहे ये रोजगार होची ए संसार रे ए समस्त जीव जग ए आउथरे जीवा ये संसार रे समस्त कहीं जहाँ जहाँ पाखर ऋणी होती ये टंका होची सेमानकर ये रोजगार होची सेमानकर तेणु आउ कौन कहते चैतन्य सुमन को सुंदर कथा जाना परवर्ती अध्याय आज तो समय इशारा देलानी आज बाणी विराम दबा टे प्रभुंर नाम संकीर्तन करी आज कार्यक्रम को समाप्त करवा राधे गोविंद गोविंद भज भज रे राधे गोविंद गोविंद भज भज रे राधे गोविंद गोविंद भज भज